फळी बदलदार काई केवारो समजा नरेंद्र मोदीन? संदेश काई पुचारोच तू? म आपणे भाव बडा। हा। भाव कतराक लागे नेमका तुम भाव? भाव फळीना कम छ बडी बडी। भाव फळी जेकन भाव। हा, हा। फळी जेकन भाव रे। हा, हा। फळी जेकन भाव रे। हा, हा। फळी आछी री। हा। रात्री तडके फळी री। हा। ओन भाव सुरू। अच्छा। हा, सुरू। अन वोर नंतर आप कोरोना तमासरी डोकरी डोकरान माररेच का जी बात खरंच के? मारे नी। हा। मा बी पुसत जाऊं छू। हाव काय? पुसत जारो छू। मारे नी, हानू जो मोदी। अच्छा। तमेन पिसा वगैरे पहिले? मोदीर पिसा मळेच कोनी, मार पिसा अटकरे। कुकाय अटकरे जो, कत अटकरे? अटकरे, मार ये आंगळी से अटकरे। म्हणजे दिखा तार आंगळी दिखा। ना, बस ये। ये आंगळी समजा, आंगळी कटागी समजा तो तार पिसा अटक गे समजा। हा, अटक गे पिसा। आजी काही पर्याय मध्ये काही काढो काय तू? हा, काहीच कोनी काढो। काहीच कोनी काढो काय? फळीर भाव बडानी चालू। फळीर भाव बडानी। फळी ओतरी विशेष पिकरी कोनी कसन तमारे एरिया सम? हमारी एरिया में पिकरी। हा। पिकरी कोनी के? 100 वेरी, 80 वेरी। दारू पेती नेमका वच काय नेमका? तू दारू पी मेलूची आप सध्या परिस्थिती। मार बाती मत काढे तू। तारी बात काढो पण केरो छे। मग झटकेती वराडू छू। गवलीवाळे वराडू छू। गवली, गवली, गवली। गवली काय? आपणे निलेश साहेब। हा। निलेश साहेब मनरो। अबे डोकरी डोकरान छिचार खूब माररेच कस, दारू पिरेच करन। मार छिचारे विषय कोनी केरो रो मा, छिचार, म जीवतो रे, जीवतो रे, ताणे जमीन नामी कर का, नामी कर करन केरे। हाव काय? मग कसे नामी करियो? कर मत, कर मत, नामी मत कर। शाबास। नामी कर मत, फस भूल जाय तुम। मन क्या हीरा नाम हीरा। हा। हीरा नाम हीरा। पहिले तमार जे कार्ड समजा, वो काळेम हाट कतरा पिसा रेती ती? वो कार्डे माई, वो कार्डे माई, वो कार्डे माई, वो कार्डे मा हमारे पिसा बराबर है। निलेश साहेबन मनोहर भाऊ, मनोहर भाऊ, मनोहर भाऊ। आपण आछे लोक छो। आछे लोक छो। खराब लोक छे। आछे मनक्या विचारो, आछे जो। आछे मनक्या राहतो ना। काय गिलास दारू एवढी? तमार तांडेम, तमार तांडेम? के? तमार तांडेम? आणि 10 रुपया गिलास। 10 रुपया। कतरा गिलासेम फेले जाव मनक्या एवढी? तीन गिलासेम फेले जाव। तीन गिलासेम फेले जाव। कडक रच के दारू एवढी? एक नंबर दारू। मोवडार चाव। मोवडार चाव के? मोवडार लागेल। तार पूर्ण नाम काई छ? काय? तार पूर्ण नाम काई छ, पूर्ण नाम? मार पूर्ण नाम देवराव पवार। देवराव पवार। कतेर छो तम? वालतूर। वालतूर। देवराव पवार। तू निलेश साहेब विषय, मनोहर भाऊ विषय। आपण कडीच छोटच बोला। ए डोकरी कोण लागस तार? मार तो भेनेरच छोरी। तरी तोन दारू देनी कसून? को आवन काय की आवा। पहिलवान तू काय पहिलेर काळेम? कोनी बाप। बावडी वगैरे दिखाडीस तार? हा? पहिलवान, पहिलवान। अच्छा। ई धरणचा धरण, पूस धरण। पूस धरणचं। पूस धरण केरोच मनोहर भाऊ। मनोहर भाऊ। मनोहर भाऊ वसंतराव नाईक केरो। वसंतराव, हा? वसंतराव नाईक केरो, हा। आज वो माछली पकड रे लोक। माछली पकड रे कोनी के? हाव। हैं? हाव। पकड रे कोनी? हाव। आणि जी गवलीवाळो छे, गवलीवाळो। वो भाई भाई छो। भाई भाई। भाई। वो डोंगा छोड दे छो।